बंजारा समाज जे आरक्षणे सारू आपण लढरे छा, ओर मुद्दे पर आपण विचार काढेर करेर गरज, ओर मुद्दे पर आपण विचार काढेर करेर गरज। आज बंजारा जागगो, आज अबे ताणी आपण काई कळो कोनी। जना म चारी वडी फरूचू, तेलंगणा, आंध्रा, आपण वडी सगासेण छ, से आदिवासीम छ, आदिवासीम छ। आज वंदेर बेटी छपचार, से कर्मचारी छ, सुखी छ। पण हमारे आपणे एवढी जर दिटे, मराठवाडा आणि विदर्भ, तो मेरे भाइयो, आज आपणे कुणसी सवलत छेनी। करताणी एक इशारा भजने माईती आज आपणेन जागेर काळेर गरज छ। कारण करताणी जाग बंजारा जाग, अब तरी जाग। ए हकेरो अधिकार हकेती माग। मतभेद काढ फेक एकीती वाग। समाजेरो भविता ओरे सारू त्याग। जाग बंजारा जाग, अब तरी जाग। ए हकेरो अधिकार हकेती माग। मतभेद काढ फेक एकीती वाग। समाजेरो भविता ओरे सारू लाग। मान पान बाजू फेक फुटेन। हा, हो। बंजारा भाईयो, जाग, जाग बंजारा जाग, अब तरी जाग। हकेरो अधिकार, हानू कोनी, आपणो हक छ। हकेरो अधिकार हकेती माग, मतभेद काढ फेक एकीती वाग, समाजेरो भवितव्य ओरे सारू लाग, मानपान बाजू फेक फुटेन त्याग। आज फुटेन त्यागेर गरज छ। करताणी जाग बंजारा जाग, अब तरी जाग। ए हकेरो अधिकार हकेती माग। ए मतभेद काढ फेक एकीती वाग। समाजेरो भविता ओरे सारू लाग। ए मान पान बाजू फेक फुटेन। आज मानपान से बाजू फेकताणी आज समाजे सारू सेवेन झटेर काळेर गरज छ। करताणी ये वाते प प्रभु सेवालाल महाराज तमने अंगेरी वात कळान चलो गो। आत्मतारो ओत केगो सेवालाल। कुटेलार रियू केगो सदालाल बाल। हिमदेवाळेन देऊ केगो साथ। पुरी कर देऊ तमारी वात। ए जाग। बंजारा जाग, अब तरी जाग। ए मारे अधिकार हकेती माग। आहो। समाजेरो भविता ओरे सारू। मान मर्यादा बाजू फेक फुटेन। आहो। आत्मतरो ओत केगो सेवालाल। जत एक मतरो छ, उ नगरी यारी भरी छ, उ आदर्श छ। कुटेलार रियू केगो सदालाल बाल, हिमते वाळेन दियू केगो साथ, पूरी कर दियू तमारी वात। पछ काई, ई पूरी कू 1857ेर देख इतिहास। अरे भाई वाह। आदिवासी समाज तारो जंगलेम रहिवास। धीम धीम भटके वेळ किदे पास। करताणी समाजेमा वेळ आई आस। जाग बंजारा जाग, अब तरी जाग। ए अधिकार हकेती माग। ए मारे भले जाओ रे दादा। समाजे रे भले झाले रे दारुदा। मान पान बाजू फेको फुटेन। 1857 मा देख इतिहास, आज हैदराबाद जे गॅजेटेर माई, हा, आपणो होता इतिहास की वो वेळा आपण आदिवासीम छा, पण आपणेन कळो कोनी, समजो कोनी। करताणी मेरे भाईयो, 1857ेर देख इतिहास। वाह भाई वाह। आदिवासी समाज तारो जंगलेम रहिवास। धीम धीम भटके वेळ किदे पास, करताणी समाजेमा वेळ आई आस। जाग बंजारा जाग, अब तरी जाग। ए मार अधिकार हकेती माग। हा, हा। मतभेद बाजू फेको। शक्ती लाये सारू बस आपणेन काई करणो लागिये। से बंजारा भाई नानक्या मोठे, सेवालाल वसंतारो रे दानारा। संजय भाऊ इंद्रनीलेर लेला सहारा। वा भाई वा। बापू रामराव प्रेमदास देगो इशारा। संघटना शक्ती खांब रोपो बंजारा। ए जाग बंजारा जाग, बाबा तारी जाग। ए मेरे अधिकार के दिमाग। आपण देखादेख कोनी, आपणो अधिकार छ, वो तर नोंद छ। हैदराबाद गॅजेटेम मूळरो पुरावा। शासने सामू मांगणी हाक पावा। वा भाई वा। नायक कारभारी नेता पुढारी जावा। तरुण पिढी समाजारो वेन कळावा। वेगो जको वेगो कैक बीतेगी पीढ़ी। कोनी सवलत मळी हिंडे जंगल झाडी। ज्योतिराम केरो आबा साधलो गडी। जय सेवालाल बोलो मार दो उडी। हो, एक समाजेर अन दुसर वात, आपण जीवनेर सुद्धा आपण आपली करा सोडवण येर सुद्धा महत्व जाणेर गरज छ। तो मेरे भाइयो, करतानी संत महात्मा एक ठिकाणी के, सत्यशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। सत्यशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। लूटो खजाना, जिंदगी सजाना। लूटो खजाना, जिंदगी सजाना। ओ हो हो, सत्यशील का लूटो खजाना। जिंदगी सजाना। सत्यशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। भगवानेरो नाम कना लेणो, कना न लेणो। एके ठिकाणी कबीरदास महाराज को, अरे सुख में भजे राम, सुख में भजे राम तो कहाँ से आएगा दुख, और दुख में भजे राम तो कहाँ से आएगा राम। करतानी मेरे भाइयो, सुखे माई आपण भगवानेर नाम चिंतन करणो। अब घर बळरो छ न वेळे वावडी खोद्या अन घर वलाया के तो वलायवाळो छेनी। करतानी सत्यशील का लूटो खजाना। बाद नहीं मिलेगा मौका। क्षण क्षण में भरा है धोखा, बुराई से नफरत करना। आहो। आपण पुन्हा जन्मेन आया, बाई हो, भिया हो, हानु वाटच आपणेन कोनी। जब तक जीना तब तक सीना, मर गए अपन डूब गई दुनिया। ई जीवन जिंदगी कस, तमार सपने सरीक छ, सपने सरीक। आपण सोजावचा, सोजायर बाद आपणेन सपनो आवच। आपण दिल्ली, मुंबई, हैदराबाद फराचा, सपने माई सोनो चांदी पिसा मोजाचा, अन नींद जाग जायर बाद काई छेनी। करताणी जत्ताणी जीवेम जीव छ, ओताणी गाडी, जोडी, बंगला, माडी, हवेली, सोनो, चांदी, सेन किंमत छ रे भिया। ये माईती हंस लोगो, मट्टी का पुतला मट्टी में जाए, फेर नजर नहीं आए। करताणी बाद नहीं मिलेगा मौका। क्षण क्षण में भरा है धोखा। बुराई से नफरत। माया मोह का है पसारा, कोई साथ नहीं है अधूरा। सतमूर्ति से आवसे ठिकाना। सोनो चांदीती जीवन सजायनी, सोनो चांदीती जीवन धोको छ, माळेती जीवेरो फायदो छ, रक्षक छ, रक्षक छ। एखादी सोनो चांदी दिले माई चेन घालले जाव, जंगले माई, मळ जाय तर चोर। हा, ओ सोनेन देखन लुटलच, लुटेच कोण, लुटे उजी मार खाणू लागे। पण मात्र गळे माई जर माळ रिनी, हा, ओर नवळ करिये, ओर दर्शन लिये, अतरा फरक छ। करतानी सई नम्रता अनमोल शक्ती, प्रेम मूळ पाया है भक्ती, चार दिन का मुसाफिर ठाना। दुआ का मंत्र ले लेना, नाम कीर्ति का रूप बजाना, गए प्रेमदास मन को जगाना। बोलो, बोलो, बोलो। हा, हो, हो। करतानी शेवटी एक भजन बोलूचू। मार कार्यक्रम जवळपास करूचू। एके ठिकाणी संत महात्मा कच, मंगने सु नहीं मिला हाथी, बिन मंगे मिले मोती। मेरे भाइयो, ई जीवन आपण फुकटेर छ करतानी एर किंमत करानी। एखादी बजारे माईती एखादी काचेर भरणी जर लाय अन ओर किंमत देतानी घर आयर बाद में आपणे छपचारेन 10 वणा जता, ए छोरा, ई मुंगा मोलेर वस्तू छ, फुट जाय, एन जबाबदारी ती रकाड। पण ई आवडा अनमोल जीवन फुकट कोनी मळोच धेर। एक एक योनी कोटी कोटी फेरा अतरा दुःख भोगतानी आयचा, पण ओर आपणेन जाण कोनी हुई, करतानी आपण किमी वापर कराचा, कोनी कोनी किमी वापर मत करो। हा, मेरे भाइयो, ई संधी पुन्हा छेनी, पुन्हा। आचो जीवन मळो रतन, आचो करलो जतन। अनमोलेरी काया मळीच, करलो प्रभु चिंतन। ज्ञान ध्यानेरो भरो भंडारो, करलो तम मंथन रे। हे आचो जीवन आचो करलो जतन। अनमोलेरे। हा, हा, हा। ज्ञान ध्यानेरो भरो भंडारो। भगवान तमने आमने जना जन्म दिनो। याडी बापेर पेट जर चार पाच छपचार रे, ओंदे सारू वावर, घर, दार कमावच, वाया नातरा करादच, पछ ओंदेन जमीन जुमला घर वाटप करदच। म्हणजे कमातानी दिने, जो भगवान तमने जो जन्म दिनो, हानू फोकट कोनी दिनो, ज्ञान ध्यान भरन दिनो छ, ये शरीरेर माई। येर वापर कू करेर छ, जेर जे पर सोपर दिनो। जे जो मनक्या ये ज्ञानेर ध्यानेर वापर किदो, आज ओंदेर, आज देखा तम ये संशोधन कुण लगायो? मानव लगायो, ई लाउडस्पीकरेरो, मोबाईलेरो, टीवीरो, ई मानव लगायो। संशोधन ये जे ज्ञान दिनो जो कोण, कम से कम वो जाय दो, कम से कम आपणे जीवनेर तरी आपण जाण करा और आचो वापर करा। करतानी आचो जीवन मळो रतन, आचो करलो जतन। अनमोलेरी काया मळीच, करलो प्रभु चिंतन। ज्ञान ध्यानेरो भरो भंडारो। आहो, नाळी नाळी व्यसनेम जायो, नाचन कलेम संधी गमायो। ए संत कच नी, संगत करना बड़े की तो बढ़त बढ़त जाए, संगत करना छोटे की तो घटत घटत जाए। मेरे भाइयों, दुर्योधन आणि पांडव, हा, ढेर सगेच भाई रो, काकार बेटा भाई, 101 कौरव अन पाच पांडव। पण देखो नी, 101 कौरव केर संगतेम र, केर सलाम र, शकुनी मामार। केर सलाम र, शकुनी मामार। पण मात्र पाची पांडव केर सलाम र, भगवान कृष्णेरे, भगवान कृष्णेरे। विजय केर हो? मेरे भाइयों, ई आपण सोचा, ई आपण विचार करा, केर संगतेम जायचे आहे, केर विचार सांभळायचे आहे, करताणी ओरे सारू। आसो जीवन मळो र धन, आसो करलो जतन। अनमोलेरी काया मळी, ज्ञान धनेरो भरो भंडारो। नाळी नाळी व्यसनेम जायो, नाच नकलेमा संधी गमायो। करलो भजन मळो रतन। ज्ञान धनेरो भरो भंडारो, करलो तम मंथन। कपट कावा आडा गुडी, काढन फेको चुगली चाडी। निर्मळ मन मळो रतन। आवडाबला ज्ञान, आवडाबला ज्ञान, वेळ सूचक वात सुचायवाळो, वेळ सूचक क्षणे क्षणेर माई, ए माई कोईतरी छ, एर माई भगवान छ, करताणी ओर जाण करा, ओर ओळख करा, ओळख करे सारू नामे सामू वळो, सत्संगे माई आओ, व्यसनेती बाजू रो, व्यसनेती जीवन जिंदगी बर्बाद मत करो, ई पुन्हा जीवन मळे सरीको छेनी। उपरेती तम प्रेम वतायो, गज गज पेटेम रोग दिरियो। सोच मनेन मळो रतन। आओ, पाठ पूजा करो मत करो, निष्कपटेती जीवन तारो। करलो जाण मळो रतन। काय मेरो कुण, काय मेरो कुण याद रेन आए, केरो ज्योतिराम से छोडन जाए। अन जाण वातेन मळो रतन। हा, हा, हा। हो, सेवालाल महाराज की, सती सामत की, बोलो रे भाई सब संतन की जय। मारो कार्यक्रम जवळपास वेगो असो म जाहीर करू।